ईद नम्है कुँड़ुख़ समाज गही बहुत ही दौले सरना स्थान हिको। और ई सरना स्थान नू ई पद्दन ता आलर बहुत बढ़िया से दौ लेखा घेरचका रअनर और दौ लेखा आ घेरचका गही मइय्याँ ओन्टा भितरे सरना जो ओन्टा पूजा और प्रार्थना गुट्ठी नना गे ओन्टा चबूतरा टाइप की कमचका रई, मेच्छा करीब करीब एंगा गे लगी 3.5 फीट रई। और असानुम नम्है कुँड़ुख़ भाई बहन और होरमर असन आयो सन बरअर की अपन जिंदगी सुख से रअनका और रओ अन्ने अपना गोहरारनर। पढ़ाई से, लिखाई से लेकर जितना भी जिंदगी नू सुख मनो और मनते रओ एन्ने टाइप ही बअनर। तो एन ई कुँड़ुख़ समाज ती ई वीडियोन एदना गे एंग्है सबसे मुख्य कारण रई कि इन्ना नमा गे ई कत्थन समझना बहुत जरूरी रई का नमा गे पूजा पाठ ननो बेरी नम्है एन्ने छोटे छोटे ख़द्दरिन हूँ सुरुन्तिम जब ओन्द्रोत नम्है चाला अड्डा नू, धर्मेस गही अड्डा नू, तो ईर मइय्याँ हूँ नम्है धर्म के प्रति अच्छा सोच मनो। ईस हिकदस गेंदा उराँव आस प्लानिंग एदआ लगदस कि इसन नमा गे एकासे एकासे नन्ना चाही। और ई लड़कर हिकनर रातू जामुन टोलिन ती ईर हूँ बरचकानर पूजा पाठ नन्ना गे। ई मइय्याँ सोचआ लगी, एरा लगी रई कि एकासे इन्ना पूजा पाठ मना लगी रई। ईर हूँ अपना कुछ न कुछ विचार नना लगनर और समाज सेवी बिरसा सरास इन्ना आस तेंगा लगदस। और इसन जो पूजा पाठ नना लगनर आरिन तमाम आलारिन एन बआ चाहोन कि नम्है धर्मेस चाला आयो, सरना आयो या सिरा सीता, ईर सन बहुत ज्यादा नमा गे आवाज से कछनखरना की जरूरत मल्ला। भगवानेस बहिरा मल रअदस, आस अंदर ता और बहरिन ता दोनों चीजन अख़दस। धर्मेस निंग्है मइय्याँ हूँ रअस, निंग्है भितरे हूँ रअस और बहरी हूँ रअस। इसीलिए नाम पूजा पाठ नन्दस अबरी बहुत सारे नाम शैतान, नाद, बिसाही, भूत, प्रेत और एंग्है शरीर नू बथा पीरा, हुरमिन गेच्छा नना बअर की नाम बहुत जोर से गुल नना नना नाम कछनखरदत या बअदत और धर्मेस गुसन नाम गुल नन्दत। तो ई सब नू नमा गे थोड़ा सा सावधानी ओन्दरना बहुत जरूरी रई। ताकि नम्है समाज नू अच्छा बरो और धर्मेस, नम्है धर्मेस रअस, आस बहिरा मल्लस, निंग्है अंदर नू एन्दरा रई और पूरा दुनिया नू एन्दरा अच्छा आलर रअनर का बुरा रअनर हुरमिन एरा लगदस। आस हुरमी अड्डा नू रअस, घट घट नू रअस, अंग अंग नू रअस, निंग्है संग नू रअस, हुरमी अड्डा नू रअस, एका अड्डा हूँ ऐसा मल्ला कि मल्लस। आस चरियो कोड़ा नू रअस। से ले ध्यान चिआ और अपना पूजा पाठ जरा ननर अबरी थोड़ा सा कम आवाज तरु और अगर मौन तरु हूँ और बिना कछनखरअर की हूँ धर्मेसिन भितरिन तिम अगर आसिन पुकारनर अन्नु हूँ आस मेनोस। आस गे चाही बिल्कुल श्रद्धा और बिल्कुल विश्वास और आस गे प्रेम नने तो हुरमी चीज इन्ना पूरा मनो। से ले बहुत ज्यादा एन मल चाहोन कि नीम अइसन गुल गुट्ठी नना, एन्देरगे बहुत आलर नम्है आलर दिम इन्ना रोकना छेकना के काम नन्नर, तो इन्ने हूँ बछरना की जरूरत रई। और डाइन बिसाही के बारे में कछनखरना की जरूरत दिम मल्ला। और अपना दुख प्रेत हुरमी नम्है सही मनो कालो, नम्है ओन्ना मोख़ना अच्छा रई, सोचना अच्छा रई। तो एन इमदम बअर की अपना कत्थन मुंजा लगदन और ई कत्था बढ़िया लगी।